तो जी हेलो जी, राम राम जी सभी को। और आज फिर बना लेते हैं एक वीडियो। गली में निकले हैं कंटेंट ढूंढने के लिए। देखना आज आप लोगों को गली में कंटेंट ही कंटेंट दिखाएंगे। हैं? थारी वीडियो देखी है, म्हारी बुआ जी है, कृष्णा जी है। अच्छा, हाँ, ब्याह के। अच्छा, ठीक तो भाई, दादो मेली वीडियो देखे, दादा ने और दिन कह दियो, मको थे बे अणकी देख्या जाओ कॉमेडी वाला की, की मेरी देख्या करया करो। तो सबसे पहले तो मैं दिखा देती हूँ, आज हमारे यहाँ बहुत भयंकर वाली बारिश हुई है। तो आप देखो, दिखाई दे गई ना आपको, ये इतनी बारिश हुई है भाई, देख लो, ठीक है। और एक आप इनको देखो भाई, गेट का मैंने बोल दी सुन के मां बड़न हो रहा है। बताओ भाई, के गेरूं अणने, मेरे समझ में ही कोनी यार। अठे ही मरेंगा भाई, थाने मैं चार बार कह दियो वीडियो में। अब करां के, कोई चारो कोनी है म्हारे कन। अब जिसो है म्हारे कन उसो मैं खुआवां हां, पर परे कोना, थक गया ही, देख लो चाहे थे, है नी, थक गया ही। गौशाला में घलवाणा पड़ेगा भाई, कुछ ना कुछ दे के। यहाँ तो गौशाला वाला गल तो कोनी जने तिवाड़ में तो सुबेरे तो खुआ दियो थाने एक तासड़ो भर के, नी शाम ने खाइयो सारा दिन। ओहो, तेरे को क्या खा गया ये? बेर की गुठली देख किसने मारी बेचारा के ऊपर। बेर की गुठली पे आग चिपगी होगी, पड़ियो है उड़े जिदे चिपगी। पानी की कुंडी भरनी है भाई अणकी पहली तो आज, धो के भरांगा आज भी, यहाँ तो रोज की भरता ही ना, पण आज धो के भरांगा। कुंडी को तो थोड़ी देर में भरेंगे, किसी ने पकड़ के ले आऊंगी धोण वाला ने। आज आवेगा आंटी जी, आंटी जी कन थोड़ी वीडियो बनवा लेंगा फिर। कहेड़ो तो मैं, पानी तो ये देखियो थे काफी पड़ियो है, कड़ गयो ये देखो, पर गंदो हो जाए, कुत्ता बड़ जाए नी, जिदी ये पानी पीवे कोनी, देख क्यूकर मुंह न चाटण लाग रिया है। इन्ने उन्ने कोन जा चरण ने, या भी तो समस्या हो रही है। तो जी बारिश तो मैंने आपको दिखा दी है, मैं डाल देती हूँ पहले वहां पे पानी। तो जी मैं बनाने वाली थी दवाई, एक दवाई ले रखी है या कीटां वाली, कंट्रोल, कंट्रोल के नाम से आवे भैया, यहाँ फेंक देवे ऐसा। ओहो, खिंडोर गई। आसमानी, आसमानी है खिंडी जिद मने ध्यान पड़ गयो, ठीक है। एक ले रखी है, एक और शीशी भी इनने या रखी, दिखी के थाने? नहीं हुई, आ रही, आ रही। अब एक ये मिला के और बनानी होए, फिर मैं देखी ले इसने पहले फुहारा ने देख ली भाई। फुहारा ने देखे तो फुहारा का मैं ऑलरेडी ये दिखाई दी आपको दवाई है, तो पूछणो है पहले फोन करके कि या बनायोड़ी तैयार करियोड़ी पड़ी है कि नहीं, तो फिर मने तैयार करनी थी भाई। तो पहले इतना मैं जब तक डालूँ पानी और फिर बाद में यो देखो फुहारो है नी, यो सही चाल रह्यो कोनी, मतलब फर फर चाल्या करया करे यो फुहारा की टाइप में। अब यो सीधी लाइन में आ रह्यो तो सही, इतने यहाँ तो छिड़की कोन जाओगी, तेल यो भयंकर आलो है, आज मने छिड़कनी पक्की है, चाहे कुछ भी हो जाइयो। ओहो, थे म्हारे चैनल तो चढ़ाए करो भाई, म्हारे मेहनत ले ली बकरी। और के, बकरी चरावे तो के करां, तो भी मैं यूट्यूब पर तो पीसा आया कोनी, तो म्हारे मैना भाई और चैनल बना लिया रे, बकरी ले ली, अब बकरी चराण लागे, देख ले थे अब कि यूट्यूब याट्यूब ने चढ़ा दियो यार, तो तावड़ा में को मरनो पड़ा ने। और इतना बड़ा बड़ा थणाली कठ ल्याई है? पहाड़ी है के? चितकबरी। तो थोड़ी है, थोड़ी और घणी कर ले। 2 किलो के? ओहो, देख ले भाई, 2 किलो आ रही है। तो आंकी रुखाली करया करिए, सारी मेरे पौधा न खा जाए। चाल लाग रही है, आप तो अठे टोल दी भाई, खेड़े के माई देख लो थे अब। अब आप जाओ गा को दूध काढ़ेगी ना, ना अठे छोड़ दी। तो भाई जियां तियां कैमरो सेट कर लियो, स्टैंड तो मैं लेके आई कोनी, थाने दिखा दियो बनानी। बात तो थोड़ी सी ही, वो पंप मने चलानो आ गयो, सीधी यहाँ धार लाग गई ने, अब वो फुहारो मारण लाग गयो। बेंगे मां एक पंप और है, बो और सागे मारनो पड़े ऊपर हूँ। आज मैं सारा तेल ही मार के जाऊंगी, चाहे की हो जाइयो। वो ले लियो एक जग पानी को भर के, ठीक है। तो भाई इसमें ही मिला लेंगे, आप इन बताई है दवाई पूछ्यो है मैं, यहाँ तो पूछ्यो के है, आइडियो मिला लिया, घणी मिला तो जल्दी जल्दी मर जा सुसरे का, थोड़ी मिलाई मर रहे हैं और कोनी। आ भाई बा फांकाली बोलिया करता बा तो कोनी, चढ़ और जागी, मेरे तो दाठो मार लियो भाई थोड़ा सो। फांकाली बोलिया करता बा तो है कोनी या, को नाम कंट्रोल है, बाकी फांकाली भी होया तो इसी करया करे। मैं के है भाई, मैं दूंगी मिला, अपना कोई फर्क कोनी पड़े। बात रा ज्यादा हो जाएगी, पौधा बढ़ जाए, पौधा हूँ पहले मेरे ही चढ़ जाए, मने लागे गर्मी के माई। तो भाई रोला भी पड़ सका, अपन जे थोड़ी मिला लेवा, कोई भरोसो कोनी है। अरे खिंडन लाग रही इन्ने और इन्ने और इन्ने और इन्ने, आ सारी मैं ले लूँ। खिंडे बा देखूँ दिखानी है, खिंडे किया है या। ओहो हो, डबल में हो रही है भाई, खिंड खिंड के। डबल वाली और मिला दी। ओ शाबाश, घणी मिला दी मैं तो भाई। चौकस ही बंद कर दूंगी मैं। कीड़ी तो मरे ही कोनी, नीचे कीड़ी हंडण लाग री है तो मरण ही कोनी लाग री, क्या जीव मरेगा आणे ते। अबके मिलाऊंगी ना सही जर, ओहो, हाथ नहीं लगाना चाहिए, लुगड़ी लागड़ी है भाई, मैं तो सच्ची कर लूंगी सही। अबकाले सही टस क मिलाऊंगी, टस क, जिसके ऊपर हाथी मंडियोड़ो पड़्यो है। आ करसी रांद काटेगी इयांकी। डट्टो है, डट्टो ध्यानी लिकड़े कियां को। कहो कहीं दबाओ, दबाओ जी लिकड़ेगी कैम। तो भाई इनका तो इतो ही इयां करेड़ो है, देखियो। इयां पड़े, ओहो, आ तकड़ो जहर है, आ काटसी रांद तो सही। आ इतनी की मात्रा मिलानी है कि थोड़ी सी, 3-4 बूंद के हिसाब हूँ। मैं ठोक दी, साले का सर्रा मार के छोड़ूंगी, आ तेलिये ने तो के छोड़ दूंगी। तेलियो भी चारों मेरे म्हारे खेती तो है कोनी भाई, जा भी कठे, अठे ही आवे। तो या दवाई तो मैं बना के छोड़ ली, आंटी जी आवेगी जी छिड़कांगा। तो भाई ये देख लो आंटी जी, काल साई दियोड़ी काकड़ी की आ गया है, नेहा भी आ गई है। नेहा तू वीडियो बना दिया अपने, हैं? हैं, तने देखे, के नाम है, आवे कोनी था भाई, मैं फोन करके जल्दी यहाँ बुलाया, चिड़िया उड़ा दिया करे करो, फोकट की काकड़ी कोई कोनी खुआवे। भाई देखो चिड़िया, बोले आज थाने रास दे राख्यो, मैं बनाए, ओ ले, उसमें तो मैं वो भाई जहर घोल के धर दियो। ऐ पहली मैं बोतल भर दूं, ऐ कही यो लोहा आलो है नी, यो सही लागत है तो सही उड़े थी, यो दे यो रो। कोई स्टील की चीज और कोनी के? और कोनी भाई स्टील की। आ मैं ऊपर ने रख दियो भाई, एक बार कोई टाबर आ जाओ और जहर। आजकल मैं लगाऊं तालो, पहली कोनी लगाया करती तालो। दिन के पहली बार छोरी ने लेके आ जावे मुकेश वाली ने अंकल जी, भाई कठा हाथ हूथ लगा दे, जहर जार पड़्यो रहे जी। आजकल मैं भाई तालो लगाण लागी, बैग बाहर पड़ने लागे, ध्यान दी कोनी। टाबर है कठाई को देख लो कितनी पड़े। दादी पोती चिड़िया उड़ा दो पहली। पहले मैं जग खाली करके दे देती हूँ आंटी जी को। क्या है ना, इसका बजावांगा भाई, चिड़िया इस तो उड़ेंगी, देखियो सही। जो मैं जहर बना लियो, इसमें ना उड़ जाएगो शायद। नेहा देखो भाई, आज किसी की वीडियो बना के देगी मने। आज दादी पोतियां कन वीडियो बनवाऊं मैं। हाँ तो तोड़ोगा के, काल तो ले गया हो एक टोकरी। बे और पक जाएगा, इतना लाग्योड़ा की कस लेवे। ओ एक जग को पूरो है यो तो, अंडो सो दिखे ही छोटो है यो, देखो पूरो जग आ गयो हम तो भाई। घाल के छोड़ दे यो। तोड़ लियो एक बार पाछे, पहले पानी पूनी घालण दो तो। हाँ, टमाटर तो तोड़ लियो चाहे। देख लो भाई, यो मैंने सीख लियो चलाणो। पाछे थाने जहर घालूंगी ने पौधा में दीदी दिखाऊंगी, ठीक है? अब मैं घाल दूं पहले पानी। सब्जी तो बनाए हूँ की तो, काकड़ी की तो। तो आए? हाँ। पानी भरियो कोनी क्या आज पानी को? पानी इतनो ही आए तो। तो भाई इतनी रमाण करनी पड़े, इतना ऊंडो तो पानी रवे। अरे यो काट काट के आरिया भरनो पड़े। और फोकट की सब्जी खाण आ जाओ हमारा आंटी जी भाई, यहाँ के कोई सब्जी दई जाए। खाऊंगी तो मैं। यो के करवा राख्यो थे आज? पोखो खावण लाग रे चढ़ो भाई, या तो आंधी आओगी। ओहो, वही के करा। आ देख ले, चाहे चार बूंद गिर गई, देख कितना सा करके दे। म्हारे तो भाई आंधी आवण वाली है, मंडगी है, बाहर लाग रे, दूर से उठोड़ी आंधी पक्की है। जल्दी जल्दी घाल दूं। लेमन दे मैं। के हम बता रहा हूँ, निकला है के? या तो चिड़िया ही उड़ा दे अपना, वो कर दियो जग खाली, जग के या ले लियो, या डंडी सी। ले मैं दूं। इस साइड घुमा दो ना। देख। हाँ, या। हाँ, एक उस पर मारो तो। रेत को भरिए। एक जोर करोड़ों मचाओ, यो ले थोड़ा धो दो, जहर को है। हाथ धो लियो। जहर को है भाई, हाथ और लगा दियो इसके। जहर आड़ा मार दी। अणके ऊपर दे, टमाटर पर चाहिए, थोड़ा निकाल कर दिया आज, आज। ठीक है, लो जग धो के दे दो थम। और मारा जहर पर जिद नहीं आई आज मैं तो। तब इतनी मेहनत करनी पड़ती है, ये पानी ले जा, ले जा करके ऐसे डालना पड़ेगा। पाइप डाला, इतना पानी कोनी भाई म्हारे, ठीक है, इतना ही पानी है तो बाल्टी बाल्टी यहाँ माप राखी, कि इतनी बाल्टी एन पे आऊंगी, इतनी बाल्टी एन पे आऊंगी, यूं ज्यादा कोनी घालूं मैं, जितनी माप राखी उतनी बाल्टी घालूं मैं इनमें। दो तीन बार फिरना पड़ेगा तो ऊपर का बजा बजा के, जिद उड़ेंगी ये, यूं कोनी उड़े। और ये लगा रखे भाई पुदीनो, दिखा ले यार, यो पुदीनो दिखा, ये देख ले भाई, यो पुदीनो लगा रखियो, ठीक है, यो हो जाएगो अब गर्मियां ताई आराम से। काकड़ी अपना आप ही बढ़न ला रही भाई, तर काकड़ी। किसी का ये पर आंधी को खख गेला चढ़ियो आवण लाग रह्यो है। या पहली आगे को आगा अर पीछे से आंधी आओगी पक्की। मैं फटाफट डाल दूं पानी, उससे पहले आंटी जी ने सब्जी की कटिंग करके दे दूं मैं। इतना टमाटर तो तोड़ लिया है, हट जाओ, एक बार बजान का उड़ रही से ने, तो भी टन टन लाग्या रेंगा। मेरी आवाज कोन जागी फोन में। पहली भाई मैं सब्जी काट दूं एक आंटी जी ने। देखो मैं सब्जी कैंची से काटूं हूँ। एक सब्जी काल कोनी परसों काटी थी, एक सब्जी आज, हर एक दिन छोड़ के एक दिन काकड़ी की सब्जी तो भाई पक्की हो जावेगी। तो जरूर मैं नी थाने पहली भी कही हो काल परसों वाली वीडियो में भी, एक एक सब्जी सारे मोहल्ले ने कराई। मोहल्ला में तो म्हारा कितना घर है भाई, पांच चार ही मेरा तो, और भी कोई ना उन्हें भी दे दूँ। छोटी छोटी काट लूँ मैं, मियाँ खराब हो जाए फिर उनका लट लाग जाए, और थोड़ी सी मोटी हो जाए नी उनका लट लाग जाए भाई। मोटी क्यों, या देखो थे पीछे सरकी नहीं। या है नी, काल परसों काटी ने मजीद इतनी कोती पतली सी, तो तरकाकड़ी तो यूं समझ के चालो थे 2-3 दिन में भाई बनी जावे सब्जी। तरकाकड़ी तो लागे, फिर 5-7 दिन में तरकाकड़ी तैयार हो जाए, पर तेल यूं देखो थे भरी पड़ी है भाई। काकड़ी तो घणी बड़ी बड़ी लागे आंटी जी। अब मैं एक बार सब्जी कटिंग कर दूं, फिर दिखाऊंगी थाने कितनी काकड़ी तारूंगी, ठीक है? तो भी क्या करया करे, जो बोएगा सो पाएगा, जो आवेगो वो खा जाएगो भाई। घर ही बैठोड़ा ने पुछावे कोनी कोई। म्हारा आंटी जी मार ले मोर्चो को आपका करड़ करे न के मैं जाऊं कोनी, मने पुछाओ। ए देख लो थे, इतनी कर ली है भाई काकड़ी। हाँ। सब्जी ठाठ हूँ बनेगी। टमाटर तो काल भी ले गया यार, थाने दिखाया कोनी हूँगा काल टमाटर शायद कितना। ए देखो, इतना टमाटर और ले लिया, क्योंकि मैं कह दियो, इब थम 5-7 दिन ताई की न होवे कोनी। देखो भाई, मने यहाँ तोड़नी पड़ेगी, यहाँ काणी हो जाए जिदे ने जल्दी, मतलब नहीं तो और भी बड़ी हो सके या काकड़ी, तो इसी बात कोनी। फिर काणी होने से पहले के तोड़ लेनी चाहिए। देखो ये पतली पतली है नी, सिर्फ 3-4 दिन की है तो या काणी कोनी हुई है। तो कई लोग भाई करड़ करी बैठा रहे, आप आपके घर ही के म्हाने पुछावे, म्हाने दे, म्हाने हेला मारे, जित तो मैं लेण आवा, खा ल्यो ना काकड़ी सी। म्हारे तो आंटी जी ठाठ हूँ आपका सब्जी बना लेगा, एक तो लोइयां ही बना ली ऑफ सीजन की, कोनी के आंटी जी? अब तो लोइया बाजार में ही कोनी, और आपां खाई। आपां खाई। और के, और आज काकड़ी की होगी। काकड़ी बना लिया। अभी या मैंने चलानी सीख ली, इब ताई तो के है, यहाँ एक सीधी धार मारे, अब है नी। आ देखो, देखो। ठीक है, आई, अब सिंगल आई, अब है ना सागे तो वो करनो है, सागे हो। आ देखो, वो दबा के रखनो है और इस तरीके से या पंप बनाओगो हवा, थोड़ी देर में फुहारा स्पीड पे डालतो जागो। इतना मेरे में जोर कोनी भाई, मैं इसने फटाफट नहीं करूँ, इस तरीके से करे यो। आ सारो तेल यो जो है नी, वो मार के छोड़ूंगी, चाहे की हो जाइयो। दूसरी लाग रही हूँ मान टमाटर में, साथ साथ में इसमें घुसती रहती होगी या। मेरे हिसाब से जी होगो, यो तो दबा के रखनो है। और इससे ज्यादा जो है नी, या दबानो है नी, यो फुहारो बना देगो। और मने पता कोनी है, या मैं मेरी कानून तो ही है, क्योंकि फोन उठायो कोनी भाई, जिसको यो ले उनने, तो मैं मेरी कानून तो लिया अपने। या दबा के रखूंगी। आहा हा, आज सारा मार के छोड़ूंगी। पैसे ही चालो आंटी जी हो, एकदम न्यू स्प्रे वाली मशीन कितनी फुहारो करो, फिर थोड़ो कम करे है। लो, ठीक है भाई, आ तो सिर्फ वीडियो बनाई है, पानी बाकी पड़ियो है, पहले डालू पानी सारा में, काकड़िया में तो डाल दियो, फिर बाद में मारूंगी यो पानी ऊपर से डल जाओ, फिर के फायदो है, जहर नीचे चले जागो। तो पहले के है, नया आठ है, जिद मैं वीडियो बनवा ली, फिर मेरी कोई वीडियो बनाना हो कोनी भाई, ठीक है। तो थाने दिखा दियो है, बास तो आवे, सारो मेरे पाओ तो कहीं ताई। आजा, आजा, आप ही लगा साफ करने, मम्मी बांध लो। ले, और कुत्ता बढ़ जाए भाई, रोज की रोज साफ करनी पड़े इसने। किन्ने लागेगो? अरे इन्ने कर, इन्ने, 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 इन्ने ना, इन्ने खिंडावांगा। इन्ने बढ़ जा, हो जा, या पूछ के ले, जोर लगा के, आई, फिर तो पा जाएगो तेरे तला मेरे, इन्ने कड़े, इन्ने लाग, इन्ने लाग, इन्ने। आई नहीं आ। अरे, बिच्छू को ध्यान रखिए। आई शाबाश। अरे, खुलवाओ ये कोई, कोई, कोई नहीं भाई मेरे। आई शाबाश। हट जा। और ध्यान रखिए, तू कदे पीछे खा जा तने। ना, ना। हाँ, यहाँ साफ पानी पिया भाई ने। ये कदे भीग जा तू। तो इन्ना किन्ना होगा, वो इन्ना हो ले। हाँ। तो भाई ये हमने कर दिया कुंडी साफ। ले उल्टी कुतर दो के? ओ। अरे, और जी छोड़ना दिए। और जी डट भाई, यो फर्श कहीं को कोई भरोसा को नहीं है। अरे शाबाश, शाबाश। और इसी के साथ हम करेंगे आज के वीडियो का एंड। फिर मिलेंगे आप लोगों को अगले व्लॉग वीडियो में। तब तक के लिए राम राम, बाय बाय। राम राम भाइयों सारा ने। हाँ, देखा, राम राम ले ले भाई। ये कदी कदी अड़बाज करेंगे। काम का बहुत है, बुढ़ा चपलाई काम करवाना पड़े अणकने। कल थाने वीडियो में कह रखी है ना, मैं को माल बादी बहुत हुई है। आज है नी, या मन्ने तो काम करवा दी, कोई बात नहीं। ठीक है, चलो भाई, बाय बाय। Bye bye.